ગોંડલની અંદર જે રાજકુમાર જાટનો કેસ બન્યો એ પછી એમને ન્યાય અપાવવા માટે છે રાજસ્થાન સુધી પડઘા પડ્યા અને હવે ગોંડલના જે સામાજિક કાર્યકર જે જીગીશા પટેલ તે હવે રાજસ્થાન પહોંચ્યા છે અને એમના પરિવારને મળ્યા છે નમસ્કાર નિર્ભય ન્યૂઝ સાથે હું છું જ્યારે આ ઘટના બની એ પછી જે આ રાજકુમાર જાટ છે તેમને ન્યાય અપાવવા માટે ચેક રાજસ્થાન અને ત્યાંથી પછી જયપુરની અંદર પણ તેમના પડઘા પડ્યા એટલે કે સડકથી લઈને સંસદ સુધી આ મુદ્દો ગુંજ્યો કારણ કે ન્યાય અપાવવા માટે અને ખાસ કરીને સીબીઆઈ ની તપાસ કરવામાં આવે તેવી પણ માંગ કરવામાં આવી આજે હાઈકોર્ટમાં સુનાવણી છે પરંતુ એ દરમિયાન જે સામાજિક કાર્યકર ગોંડલ ના છે તે જીગીશા પટેલ હવે રાજસ્થાન પહોંચ્યા છે રતનલાલ જાટને મળ્યા છે તેમના પરિવારને મળ્યા છે તેમની સાથે તેમણે શું વાતચીત કરી છે અને ન્યાય અપાવવા માટે હવે શું રણનીતિ ઘડવામાં આવશે તે यही कहना चाह रहे थे कि लड़का रतन लाल ट्रेक कर लिया है और लड़का इधर जा रहा है उसका मानसिक स्थिति अच्छी नहीं है तो अच्छे लोगों के साथ नहीं बैठता है और वो राजकोट रेलवे स्टेशन की तरफ जा रहा है रेलवे स्टेशन का फुटेज उनके पास कहाँ से आ गया को? ये तो कभी फुटेज ही नहीं है दिखा रहे हैं तो भी वो रोड के दिखा रहे हैं एसपी साहब वो क्यों बोल रहे हैं कि राजकोट रेलवे स्टेशन पे आप पता करो वहाँ से कहाँ जा सकता है इनका मकसद ये था कि ये दिखा दें कि लड़का राजकोट से बाहर चला गया फिर आप जिंदगी में ढूंढते रहो हमारा हमने तो कह दिया हमने तो दिखा दिया कि राजकोट से बाहर निकल गया बच्चा और उस बच्चे को उनको जलाने का प्लान लार ला अब फिर क्या कि वो आठ तारीख को हमने सोच लिया मेरे मन में आ गया कि कुछ गड़बड़े रजू भी आठ तारीख को मेरे पास आए उनको भी भगवान नहीं भेजा फिर उन्होंने कहा रतनलाल तुम्हारे बच्चे के साथ कुछ भी हो सकता है यहाँ ऐसी बहुत घटनाई हुई है अब अगर तेरे को बच्चा जो ढूंढना है तो उनको हाईकोर्ट चलाना मैंने कहा मैं तैयार फिर हम सुबह जैसे ही नौ बजे नौ तारीख को सुबह दस बजे निकले और सीधे पुलिस स्टेशन गए वहाँ भी वो रिसीव नहीं कर रहे थे कॉपी मना कर दिया कि हम रिसीव नहीं करते मैंने कहा सी कैमरे के लिए रिसीव करवाना जरूरी था तो फिर मैंने वो कोसे को फ़ोन किया कर मैंने कहा कि आप रिसीव क्यों नहीं कर रहे हो मैं आई जी को तो फ़ोन कर रहा हूँ फिर कहा अच्छा रिसीव अच्छा तुम तो कह रहे हो मैंने कहा भी कुछ पुलिस स्टेशन नहीं था फिर वहाँ से रिसीव करके और आज फिर हम दोनों तो निकल गए हाईकोर्ट के लिए जैसे ही हम निकलते हैं और फिर वो डराने के लिए आ गया फिर जो मेटर था इन बच्चियों को ही मालूम है मैं तो अहमदाबाद के निकल ही गया था। दिन भर में इनको भी डराया कि फिर हाईकोर्ट भेजा एस पी साहब नाराज़ हो जाएंगे हम बच्चे को ढूंढ तो रहे हैं वो जैसे फिर लोग आए थे हमने सुना है की आपके पापा गए उन्होंने काफी लगता है बात करी पूरी ऐसे मेरी बहनी मैं आपको कंफर्म भी बता देती तो हूँ कि वो गए हैं तो नहीं जाए आप कुछ बता नहीं रहे हो आज सात दिन हो चुके हैं अभी तक तो कुछ भी नहीं बना आप कुछ बताओगे तो नहीं जाएंगे हम तो पागल थोड़ी हमारा भाई मिल जाएगा हम भाई को घूमेंगे हम तो चक्कर लगाएंगे मैंने कहा कि आज तो वैसे भी संडे है आज तो कोई कार्रवाई हो नहीं सकती है जो भी कार्रवाई होगी सुबह होगी आपके पास में आज का दिन है जो भी बताना है बता दो तो वो बोले कि है ना ऐसे कोर्ट जाएंगे तो हमारा टाइम डाइवर्ट होगा एनर्जी डाइवर्ट होगी हम कोर्ट में हमें कोर्ट में पेश होना पड़ेगा हम आपके भाई को भी पड़ेंगे वैसे मैंने कहा वो मुझे नहीं पता आपको आपके पास मैं आज का टाइम हम बता दो कि तो कोर्ट में कार्रवाई करेंगे या उनको नहीं करेंगे तो बोले चलो ठीक है देख लिया फिर उसी दिन शाम को चार बजे हाईकोर्ट गए तो हमने वहां पे क्या હવે આજે જોવાનું છે કે કોની મુશ્કેલીમાં વધારો થાય છે કારણ કે એક તરફ છે તે જયરાતથી જાડેજા એટલે કે એમના ઉપર પણ સવાલ થયા હતા જે ફરિયાદ નોંધવામાં આવી છે મકે ગણેશ ગોંડલનું નામ નથી એટલે એ પણ એક સવાલ હતો અને સાથે સાથે જે અત્યારે હાઈકોર્ટની અંદર જે પિટિશન દાખલ કરવામાં આવી હતી અને ખાસ કરીને કહેવામાં આવ્યું હતું કે જે આ બસનો ડ્રાઈવર છે તેમને અને જાડેજા પરિવારને શું સંબંધ છે તે સવાલ પણ કરવામાં આવ્યો અને સાથે સાથે ડોક્ટર ઉપર પણ સવાલ ઊભા થયા હતા એટલે આજે સુનાવણી છે હવે કોની મુશ્કેલીમાં વધારો થાય છે અને ખાસ કરીને જીગીશા પટેલ છે તે પણ રાજસ્થાન પહોંચ્યા છે હવે આગામી સમયમાં શું થવાનું છે તે પણ જોવાનું રહેશે અમારા અહેવાલને લઈને આપનું શું કહેવું છે કમેન્ટ કરીને ચોક્કસથી જણાવજો સાથે જ અમારી નિર્ભય ન્યૂઝ ચેનલને શેર અને કરવાનું ભૂલશો નહીં નમસ્કાર